दर्शनमा हो, कमर लेके आइल बानी कन्हमा हो, कमर लेके आइल बानी कन्हमा हो। कब देव बाबा दर्शनमा हो, कमर लेके आइल बानी कन्हमा हो। बैठल बानी कब से हम हो, कब होई पूरा मोर सपनमा हो। कब देव बाबा दर्शनमा हो, कमर लेके आइल बानी कन्हमा हो, कमर लेके आइल बानी, कमर लेके आइल बानी कन्हमा हो। नीम चौक चौसीमा वैशाली। कमर लेके आइल बानी कन्हमा हो। केहू नइखे जाने वाला हम के है आपन, देखे खातिर तरसेला मन बाटे पागल। केहू नइखे जाने वाला हम के है आपन, देखे खातिर तरसेला मन बाटे पागल। बाबा परतानी हम चरणमा हो, बाबा परतानी हम चरणमा हो। लेके आइल बानी कांवर कन्हमा हो, कब देव बाबा दर्शनमा हो, कमर लेके आइल बानी कन्हमा हो, कमर लेके आइल बानी। डीजे कंचन राज, डीजे कंचन राज। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। कमर लेके आइल बानी कन्हमा हो। मुकेश मारुति के दुख कबल हो भागी, देखब जब रउआ के भाग मोर जागी। मुकेश मारुति के दुख कबल हो भागी, देखब जब रउआ के भाग मोर जागी। बाबा गिरल बानी हम शरणमा हो, बाबा गिरल बानी हम शरणमा हो। लेके आइल बानी कांवर कन्हमा हो, कब देव बाबा दर्शनमा हो, कमर लेके आइल बानी कन्हमा हो। बैठल बानी कब से हम हो, कब होई पूरा मोर सपनमा हो। कब देव बाबा दर्शनमा हो, कमर लेके आइल बानी कन्हमा हो, कमर लेके आइल बानी कन्हमा हो। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार।